अस्सलाम वालेकुम दोस्तों, अल्लाह ताला की रहम, करम और फजल और शुक्र के साथ आज का व्लॉग शुरू करते हैं। और रमज़ान गुजर रहा है और आज मेरा तीसरा रोज़ा था। मैंने सारी तरावी पढ़ी है, तीनों दिन की तरावी पढ़ी और मैं सारी नमाज पढ़ रहा हूँ। पूरे रमज़ान की नमाज पढ़ूँगा। और आपको मैं अभी दिखाता हूँ दादा अब्बू की खूबसूरत रागनी, वो रागनी पढ़ेंगे। ओ सॉरी, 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 मैं आप लोगों को एक बात बताना भूल गया। मैं आपको हमेशा बताता हूँ, आप लोगों ने मेरे चैनल को लाइक करना है, सब्सक्राइब करना है, कमेंट करना है और शेयर करना है। जल्दी से मेरा वॉच टाइम पूरा हो जाए और आपको सपोर्ट की ज़रूरत है, जल्दी से मेरा वॉच टाइम पूरा कर दें। अरे समो समो के मोल जगत में, सदा समा इक सार नहीं। अरे घाट बाध और अच्छी मंदी, खुद माणस के इख्तियार नहीं। भाई समो समो के रे मोल जगत में, सदा समा इक सार नहीं। अर घाट बाध रे अच्छी मंदी, खुद माणस के इख्तियार नहीं। भाई किसे समो में भाग जाग जे, किसे में पड़ के सो जे सैं, अर किसे समो में रे कमा ले दौलत, कदे बैठ के खो दे सैं। और घड़ी में के सै के कर दे, घड़ी में के सै भाई के कर दे, उसकी कुदरत का संभार नहीं। अरे घाट बाध और अच्छी मंदी, खुद माणस के इख्तियार नहीं। भाई समो समो के रे मोल जगत में, सदा समा इक सार नहीं। और घाट बाध रे अच्छी मंदी, खुद माणस के इख्तियार नहीं। भाई एक बाप के छह बेटे रे, एक बाप के छह बेटे, वा किस्मत न्यारी न्यारी कर दे। किसे न पेट पालना मुश्किल, किसे न बड़ा व्यापारी कर दे। भाई किसे न हाथ देखना न आवे, किसे न वा पंसारी कर दे रे। किसे समो में खून बधे, कदे 70 रोग बीमारी कर दे। और कदे खुदावंद ऐश करा दे रे, कदे खुदावंद ऐश करा दे, कदे मुसीबत भारी कर दे। कदे खुदावंद ऐश करावे रे, कदे मुसीबत भारी कर दे। भाई खुदावंदा ताला ना देवे गरीबी रे, खुदावंदा ताला ना देवे गरीबी, कोई कर्जा करे उधार नहीं रे। घाट बाध और अच्छी मंदी, खुद माणस के इख्तियार नहीं। अरे समो समो के मोल जगत में, सदा समा इक सार नहीं। अर घाट बाध रे अच्छी मंदी, खुद माणस के इख्तियार नहीं। भाई कोई कोई आदमी कमा कमा के रे, कोई कोई आदमी भाई कमा कमा के फल नेकी के बो बैठ्या, अर कोई मेरी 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 कर कर जान हाथ से धो बैठ्या। भाई कोई कोई आदमी कमा कमा के फल नेकी के बो बैठ्या, अर कोई कोई मेरी मेरी कर कर जान हाथ से धो बैठ्या। फिर शैतान ने सजदा नहीं किया आदम को, और शैतान ने सजदा नहीं किया आदम को, वो इतना मुनकिर हो बैठ्या। फिर रहन दिया शैतान इबादत, करी कराई खो बैठ्या। फिर रहन दिया शैतान इबादत, करी कराई खो बैठ्या। यारो घड़ी में के सै के हो गया रे, घड़ी में के सै के हो गया, देखो उसकी कुदरत का संभार नहीं। अर घाट बाध रे अच्छी मंदी, खुद माणस के इख्तियार नहीं। अरे समो समो के मोल जगत में, सदा समा इक सार नहीं। अर घाट बाध रे अच्छी मंदी, खुद माणस के इख्तियार नहीं। अरे कै मीर बागड़ी ये सैर सरोते, रे कै पीर बागड़ी, ये शहर सरोते, सब कवि बणाए मौला नै। और अरश फरश रै चांद सितारे, सब नबी बणाए मौला नै। अर के मीर बागड़ी, ये शहर सरोते, और सब कवि बणाए मौला नै। अरश फरश और चांद सितारे, सब नबी बणाए मौला नै। और गौस कुतुब इब्दाल कलंदर, रै गौस कुतुब इब्दाल कलंदर, कोए हुक्म सै बाहर नहीं। अर घाट बाध रै अच्छी मंदी, खुद माणस के इख्तियार नहीं। भाई समो समो के रै मोल जगत में, समो समो के रै मोल जगत में, सदा समा इकसार नहीं। और घाट बाध रै अच्छी मंदी, खुद माणस के इख्तियार नहीं। वाह, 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 दादाऊ की बड़ी जबरदस्त आवाज है, बड़ी जबरदस्त आवाज है दादाऊ, मजा आया। वैसे तो आप समो समो का मतलब बता दो तो और भी मजा आ जाएगा इसका। समो समो का यानी टाइम टाइम की बातें, टाइम टाइम की बातें। अच्छा। हाँ, समो समो के मोल जगत में, यानी टाइम टाइम के मोल जो है ना, जगत में टाइम टाइम के मोल होते हैं। अच्छा। हाँ जी। और दादाऊ को ना गला भी खराब हो गया। आप लोगों ने इस चैनल को लाइक भी करना है, सब्सक्राइब भी करना है, कमेंट भी करना है, ज़रूर करना है। अल्लाह हाफ़िज़।